हाथ पकड़ के ले जाइयो कन्हैया बंसी वारे। मेरो हाथ पकड़ के ले जाइयो कन्हैया बंसी वारे। कन्हैया बंसी वारे, ओ मोहन मुरली वारे। कन्हैया बंसी वारे, ओ मोहन मुरली वारे। ओ मेरी नैया, ओ मेरी नैया, ओ मेरी नैया पार लगा जाइयो कन्हैया बंसी वारे। मेरी नैया पार लगा जाइयो कन्हैया बंसी वारे। मेरो हाथ पकड़ के ले जाइयो कन्हैया बंसी वारे। मेरो हाथ पकड़ के ले जाइयो कन्हैया बंसी वारे। अरे कुटुंब कबीला काम ना आयो। कुटुंब कबीला काम ना आयो। सबने ही मोकू ठुकरायो। सबने ही मोकू ठुकरायो। कुटुंब कबीला काम ना आयो, सबने ही मोकू ठुकरायो। तू मोकू, ओ तू मोकू, ओ तू मोकू ना ठुकराए जाइयो कन्हैया बंसी वारे। तू मोकू ना ठुकराए जाइयो कन्हैया बंसी वारे। कन्हैया बंसी वारे, ओ मोहन मुरली वारे। कन्हैया बंसी वारे, ओ मोहन मुरली वारे। ओ मेरी नैया, ओ मेरी नैया, ओ मेरी नैया पार लगाए जाइयो कन्हैया बंसी वारे। मेरो हाथ पकड़ के ले जाइयो कन्हैया बंसी वारे। श्याम, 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 श्याम। श्याम, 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 श्याम। सुन ले अरज मेरी बांके बिहारी। सुन ले अरज मेरी बांके बिहारी। सबकी सुनी अब मेरी बारी। सबकी सुनी अब मेरी बारी। सुन ले अरज मेरी बांके बिहारी, सबकी सुनी अब मेरी बारी। मेरे सोए, ओ मेरे सोए, ओ मेरे सोए भाग जगा जाइयो कन्हैया बंसी वारे। मेरे सोए भाग जगा जाइयो कन्हैया बंसी वारे। कन्हैया बंसी वारे, ओ मोहन मुरली वारे। कन्हैया बंसी वारे, ओ मोहन मुरली वारे। मेरी नैया, ओ मेरी नैया, ओ मेरी नैया पार लगाए जाइयो कन्हैया बंसी वारे। माँ, माँ लो पानी पियो। माँ जी। रमा, रमा, तुम भी पी लो पानी। अरे पगली, तू दुखी क्यों होती है? दुख और सुख तो धूप छांव की तरह होते हैं। अरे, आज अगर दुख है तो कल सुख भी आएगा। और फिर तुझे अपने बंसी वाले पर भरोसा नहीं? हाँ बेटा, तू ठीक कहता है। कभी कभार ज्यादा दुख पड़ने पर इंसान का विश्वास भगवान पर से डगमगाने लगता है और वो भूल जाता है कि भगवान को पाने के लिए हर इंसान को इस परीक्षा की अग्नि से गुजरना पड़ता है बेटा। हाँ माँ, हाँ, शायद बंसीवाला मुझे इतनी सारी तकलीफें दे करके हमारी परीक्षा ले रहा है। पर तू फिकर ना कर माँ, वो सब ठीक कर देगा, वो सब ठीक कर देगा। राधे मन बोल मेरे, राधे मन बोल, राधे मन बोल मेरे, राधे मन। ये दुनिया बहुत बड़ी है, जहाँ मेरा बंसीवाला ले जाएगा, वहीं चला जाऊंगा। अरे गोविंद। राधे श्याम बाबा। राधे श्याम। अरे गोविंद, ये सब क्या है? चाची ने घर से निकाल दिया बाबा। अच्छा, ये तो भैया उसने अच्छा ना किया। बस अब रहने का ठिकाना ढूंढ रहे हैं। अरे, रहने की तूने भली फिकर करी। अरे, तू तो बंसी वाले का सबसे प्यारा भगत है, सीधे मंदिर में चला आता। अरे, जिस बंसी वाले ने सारे जग को अपने छत के नीचे आसरा दे रखा है, वो अपने प्यारे भगत को भला छत ना देगा? चल, सीधे मंदिर चल। चलो मैया, आओ। चलो उठ। जैसी बंसी वाले की इच्छा। चल भैया। आओ मैया, चलो उठाओ सामान, चलो, आओ, चलो। आ जाओ भैया, आ जाओ भैया, आ जाओ। चलो, चलो, आओ। चलो, मंदिर चलो। आ जाओ भैया, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चलो, चलो, आ जाओ, आ जाओ भैया। देख, आज से ये कुटिया तुम्हारी है। अब तुम अपनी माँ और पत्नी के साथ यहीं रहोगे। जैसी बंसी वाले की इच्छा बाबा। मेरा क्या, मेरा श्याम तो जिस हाल में रखेगा, मैं उस हाल में रह लूंगा। हाँ बेटा। पंडित जी, आपने हम लोगों के ऊपर बहुत बड़ा उपकार किया है। बस एक एहसान और कर दीजिए, अगर इनके लिए कोई काम का बंदोबस्त हो जाए, जिससे माँ जी की दवाई और खाने का खर्चा चलता रहेगा। अरे बावरी, तू क्यों चिंता करती है? अरे वो जो बंसी वाला है ना, सब देख रहा है, सारी व्यवस्था पल भर में कर देगा। हैं? हाँ बाबा, जो उनका ध्यान करते हैं, वो भी उन्हीं का ध्यान करते हैं। अच्छा, अब मैं चलता हूँ। अरे वो गोविंद, तू ऐसा करना, कल सुबह चौधरी की डेयरी पे चले जाना और वहां जाकर उससे मेरा नाम ले देना। वो तुम्हारे लिए किसी न किसी काम की व्यवस्था कर देगा। अच्छा बिटिया, तू एक काम कर, कुटिया की साफ सफाई कर ले, और ये छत है ना, ये मैं कल सेवक राम से कह के ठीक करवा दूंगा, और सामान वामान रख के सीधे मंदिर में चले आओ। आज जन्माष्टमी का त्योहार है, खाने की व्यवस्था तो सारी वहीं हो जाएगी। हैं? हो जाएगी, भोग से हो जाएगी। आओ, आओ, चलो, आओ।